स्थविदोपचार्ये सम्प्रोक्ष्यातेनोदिकेन पूजा द्रव्याणि देवो आत्मानं च सम्प्रोक्ष्य श्रेष्ठं विसर्जयेत् अपवित्र पवित्रो वा सर्वाङ्गस्तायतोऽपि वा यस्मरे देवदेवेश सभाभ्यन्यञ्जनस्तुतिः हस्तयोः अर्घ्यवर्घ्यं समर्पयामि मुखाम्बुजे शुद्धाचमनीयं समर्पयामि यथा शुद्धोदकस्नानो आपोहिष्टामयो भवस्तान ऊर्ध्वे ददातना महेरणाय चक्षुषे यो वश्वतमोनस्तस्य भाजीते यनः उषतीरिव मातरः तस्मारङ्गमामवायस्य क्षया जिन्वता आपो जनयता जनः श्री सदाशिवेश्वर महास्वामिन्यै नमो नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि तदनन्तरे पञ्चामृतस्नानान् ओमस्य श्रीरुद्रस्य भस्मस्य अनुष्टुप्छन्दः गौरुषेः सङ्कर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्यः परमपुरुषस्य येष रुद्रा देवताग्निक्रतुजलमायामिष्टकाय गुंशतरुद्रिय जपाभिषेके च योर्विनियोगः सकलस्य रुद्राध्यायस्य श्रीरुद्रो देवता एका गायत्री छन्दः तिस्रानुष्टुभस्य पञ्चरुद्रानुष्टुभोद्वे जगत्यो श्रीपरमेष्ठी ऋषिः श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थे शतरुद्रिय जपाभिषेके च योर्विनियोगः अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः दर्शपूर्णमासात्मने तर्जनीभ्यां नमः चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः निरूढवशमन्दात्मने अनामिकाभ्यां नमः ज्योतिष्टोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः सर्वगुत्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा चातुर्मास्यात्मने शिखायै वषट निरूढवशमन्दात्मने कवचाय ज्योतिष्टोमात्मने नेत्रत्रयाय वषट सर्वगुत्वात्मने हस्त्राय पट ओम भूर्भुवस्वरमिति दिग्बन्धः ध्यानो आपातालनभस्थलान्तभुवन ब्रह्माण्डमाविस्फुरात् ज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवान्तामृते अस्तोकापृतमेकवारमनिशन् रुद्रानुवाकान् जपन् ध्याये दीप्तितसिद्धये ध्रुवपदौ विप्रो विषिञ्चे शिवो ब्रह्माण्डव्याप्तदेह वसितहिमरुचा भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालाकपर्दा कलितशशिकला चण्डकोदण्डहस्ता त्र्यक्षारुद्राक्षभूषा सुललितविभवा शाम्भवा मूर्तिभेदा रुद्रा श्रीरुद्रसूक्तप्रकटितविभवा न प्रयच्छन्तु सौख्यो शुद्धस्फटिकसङ्काशो शुद्धविद्याप्रदायको शुद्धं पूर्णचिदानन्दो सदा शिवमहं भजे ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यवभूतो तैषवे नमः नमस्ते अस्तु तन्मने बाहुव्यामुदते नमः यात एष शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा शरव्या यातवतया नो रुद्रमुडया याते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुभाषन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः यामुषुं गिरिशन्तास्ते विवर्षस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि पुंसि पुरुषं जगद शिवेन वचसा त्वा गिरिशाच्च वदामसि यदा नः सर्वमिज्जगद इक्ष्मगुं सुमन असत अद्य वोचदि भक्ता प्रथमो देव्याभिषक अहीगुंस्य सर्वान् जम्बयन् सर्वाश्च यातु धान्यः असव्यस्ताम्रो अरुण ये चेमागुं रुद्रा सहस्रजो वैशागुं हेडयेमहे असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उदैनं विश्वाभूतानि सदुष्टा मृडयातिनः अतो ये अस्य सर्पानो हन्तेभ्यो प्रमुञ्चदन्वनस्तभूयोराग्नियोज्यां यास्कते अस्तैषवः पराता भगवो वप अवदत्यदनुष्वगुं सहस्राक्षशतेषु ते निशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमनः भव विद्यं धनुप्रवर्धिनो विशल्यो बाणवागुं हुता अनेशन्नस्येषव आपुरस्य निषङ्गतिः याते हेतर्मेडुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वदस्वमयक्ष्मया परिपूजां नमस्ते अस्त्वायुधाय नातताय दृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां
तवदन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वदः अतो य इषुदिस्तवारे अस्मन्निदेहितो शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्नि नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमः वृक्षेभ्यो पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय पिशीमते पतीनां पतये नमो नमो बब्लुषाय निर्व्याधिरे नानां पतये नमो नमो वीतिरे पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमः रुद्राय तथा विने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमः रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमः मन्त्रिणे वालिदाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये यौषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पतीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वनां पतये नमो नमः नमः सहमानाय निर्व्याधिनीनां पतये नमो नमः ककुवाय निषङ्गिने स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिने पतये नमो नमो वञ्चने परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्लुकाविभ्यो निरागुंसभ्यो विष्णुदां पतये नमो नमः सिंहभ्यो पतये नमो नमः उष्णीषिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः तन्वाविभ्यश्च वो नमो नमः तन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यश्च वो नमो नमः आयुष्यभ्यो वृषिदभ्यश्च वो नमो नमोऽस्मभ्यो नमो नमः आशीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः स्वभभ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठभ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः स्वभाभ्यः स्वभावदिभ्यश्च वो नमो अश्वेभ्यो अश्वपदिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनीभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नमः उगडाभ्यश्च वो हतेभ्यश्च वो नमो नमः वृषेभ्यो नमो व्रातेभ्यो व्रातपदिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः महभ्यश्चल्लकेभ्यश्च वो नमो नमो रतिभ्यो भ्यश्च वो नमो नमो रतेभ्यः वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यः सङ्ग्रहेतृभ्यश्च वो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमः इषुतृभ्यो धन्वकृभ्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः अश्वभ्यश्वबलिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च सिद्धिकण्ठाय च नमः कपर्दिने च सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरीशाय च जिमिभिष्टाय च नमो मीडुष्टमाय च शुभते च नमो रस्वाय च वामनाय च नमो नमो वृद्धाय च संवृद्वने च अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवेशाधिराय च नमः शीघ्रियाय च सीव्याय च नमः ऊर्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पगल्भाय च नमो जगन्याय च बुद्धियाय च नमः सोऽभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय नमो उर्वर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च वसान्याय च नमो वर्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमस्माय च सुरदाय च नमः शूराय च बबिन्दते च नमो वर्मिणे च वरूधिने च नमो बिल्विने च कवचिने च नमः श्रुताय च
नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो विष्णवे च प्रभुजाय च नमो दूताय च प्रयुताय च नमो निषङ्गिने चेषु धिमते च नमः स्तीक्ष्णे च वेचायुधिने च नमः सुदन्वने च नमः श्रुत्याय च पत्याय च नमः कात्याय च नीप्याय च नमः सूर्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्याय च वट्याय च नमो वर्षाय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः इन्द्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेष्म्याय नमो वास्तव्याय च वास्तुपाय च हरो हर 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 नमः रोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शृङ्गाय च पशुपतये च नमो उग्राय च भीमाय नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः यो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च कूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आतार्याय च लाद्याय च नमः शिष्याय च फेन्याय च नमस्तिगत्याय च प्रभात्याय च नमः इरिण्याय च प्रपत्याय च नमः कियुंशिलाय च क्षयनाय च नमः कपर्दिने च गोष्ठाय च कृष्याय च नमः स्तल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमो रजस्याय च नमः शुष्प्याय च हरिद्याय च नमो लोप्याय च लप्याय च याय च सूर्याय च नमः पर्ण्याय च पर्णशद्याय च नमो पगुरमानाय च विघ्नते च नमः अक्किरते च प्रक्रिरते च नमो वक्किरितेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमिर्भत्केभ्यः द्रापे अन्तसस्पते दरिद्रं नीललोहिताम् येषां मेषां माधेर्मा रोमो येषां किञ्चनां मनो याते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाह भेषजे शिवा रुद्रस्य भेषजे तया नो मृडजीवसे इवागुं रुद्राय तपसे कवर्धिने क्षयद्वीराय प्रवरामहे मतो यदा दशमसद्विपते चतुष्पते विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन् अनातुरो मृडानो रुद्रोतनो मयस्कुदिक्षयद्वीराय नमसा विदेवते यश्चञ्चयोश्च मनुराजये पिता तदस्यात्मरुद्रप्रणीतो मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितो मानो वधी पितरं मोदमातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोके तनये मान आयुषि मानो गोषुमानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभावितो हविर्हविष्वन्तो नमसा विदेवते आरार्ते गोग्न उपपूरुषिग्ने क्षियद्वीराय सुन्नमस्मै ते अस्तो रक्षा च नो अधिजते बहुक्षदा च नः शर्म यच्छद्विवर्गाः स्तुहे सुनङ्गर्तसदव्यवानं मृगन्न भीमं वास्तुमुग्रो मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मिन्निव पन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतुर्वणक्तु परिद्वेषस्य दुर्मतिरगायोः अवस्थिरा भगवद्भिस्तनुष्वमीढ्वस्तोकायतनयाय मृडया मीडुष्टम शिवतम शिवो नः सुबना भव परमे वृक्षायुधं निधाय कृत्यं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि विकिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुंहेतयोऽन्यमस्मन्निव पन्तुता सहस्राणि सहस्रदा बाहुस्तव हेतयः तासामीशानो भगवत्पदाचीनामुखाकृति सहस्राणि सहस्रसो ये रुद्रादिभूम्या तेषां सहस्रयोजने वदन्मानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अंतरिक्षे अन्नं वातो वर्षमिषवस्तेभ्यो तत्रार्धीर्दश दक्षिणा दश प्रदीतीर्यशोदीतीर्यशोद्वास्तेभ्यो त्र्यम्बकं यजामहे सुगन्धो पुष्टिवर्धनो उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्
यो रुद्रो अग्नव्यो अप्सुयोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु एते सहस्रमयुतं पाशा मृत्योर्मत्याय हन्तवे तां यज्ञस्य मायया सर्वा नवयजामहे मृत्यवे स्वाहा प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विशान्तकः तेनान्नेनाप्यायस्व नमो भगवते विष्णवे रुद्राय पाहि सदा शिवो अपमृत्युर्नस्य आयुर्वर्धताम् ओम शांति शांति शांतिः निर्वाजे विरागतो वाजश्च मे प्रथमश्च मे प्रयदिश्च मे प्रतिदिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे सुदिश्च मे ज्योतिश्च मे प्राणश्च मे पारः च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तञ्च महादीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे स्तोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च महोयश्च मे सहस्रमा जरा च आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मे गानि च मे स्थानि च मे परोगुंसि च मे शरीरानि च मे वसच्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातञ्च मे जनिष्यमानञ्च मे सूक्तञ्च मे सुकृतञ्च मे वित्तञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भविश्च मे सुरञ्च मे वृद्धञ्च मरुद्धिश्च मे क्लुप्तञ्च मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे मयश्च मे प्रियञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सोमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यदश्च मे भगश्च मे द्रविणश्च मे यन्ता च मे दत्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविश्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरञ्च मे लयश्च मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुष्मञ्च मे नमिन्द्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे सूषा च मे सुदिरञ्च मे ऊर्च मे सुमृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधुच मे सग्निश्च मे सपीतिश्च मे कृष्णिश्च मे वृष्णिश्च मे चैत्रञ्च महोद्यश्च त्रयश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुचा मे प्रभुच मे भौच मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे किलिश्च मे पूयवाच्च मे सुश्च मे वीहयश्च मे यवाच्च मे वाशाच्च मे तिलामुद्याच्च मे कल्वाच्च मे गोधूमाच्च मे वसुराच्च मे प्रियङ्गवश्च मे नमश्च मे श्यामाकाच्च मे नीवाराच्च मे अश्माच्च मे मृत्तिकाच्च मे गिरयश्च मे पर्वताच्च मे शिखराच्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यश्च मे यच्च सीसञ्च मे प्रभुश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च महापश्च मे वीरुदश्च महोषधयश्च मे कृष्णपत्यञ्च मे कृष्णपत्यञ्च मे ग्राम्याश्च मे पशवहारण्याश्च यज्ञेन कल्पन्ताम् वित्तञ्च मे विद्युश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे मधुश्च मे मदतिश्च मे कर्मच मे शक्तिश्च मे अर्घश्च म एवश्च म इदिश्च मे गतिश्च मे अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूजा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे दाता च म इन्द्रश्च मे विष्णुश्च म इन्द्रश्च मे शिरो च म इन्द्रश्च मे मरुतश्च म इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च म इन्द्रश्च मे तरिक्षञ्च म इन्द्रश्च मे हृदश्च म इन्द्रश्च मे मूर्धा च म इन्द्रश्च मे अगुंसुश्च मे रश्मिश्च मेधाभ्यश्च मे निपतिश्च मौभागुंसुश्च मेऽन्तर्यामश्च म ऐन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिपत्यानश्च मे शुक्रश्च मे मन्दी च म आग्नेयश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मरुतुश्चहस्र मे दिव्याश्च मे इन्द्राग्न्यश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्पदीयाश्च मे माहेन्द्रश्च मादित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पार्थिवतश्च मे हार्योजनश्च मे इत्वश्च मे बलिश्च मे वेलिश्च मे दुष्टियाश्च मे द्वश्च मे चमसाश्च मे ग्रावानश्च मे स्वरवश्च म उपरमाश्च मे दिशवरीश्च मे द्रोणकलशश्च मे वायुव्यानि च मे भूतबुद्धम आदवनीयश्च म आग्नेयेन्द्रश्च मे हविर्दानश्च मे बृहश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे पदसाश्च मे सुमृतश्च मे स्वगाकारश्च मे अग्निश्च मे कर्म
मे त्रविश्च मे त्रवीच मे नित्यवाच मे नित्यो हि च मे पञ्चाविश्च मे पञ्चावीच मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्साच मे तुर्यवाच मे तुर्यो हि च मे निष्ठवाच मे निष्ठो हि च मुक्षा च मे मता च मनुषवत्या मे वेहश्च मे नट्वाच्च मे धेनुश्च म आयुर्यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पतां व्यानो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पतां स्तोत्रं यज्ञेन कल्पतां मनो यज्ञेन कल्पतां वाग्यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पताम् एकाच मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मयेकादश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मयेकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मयेकत्रिविंशतिश्च मे त्रयस्त्रिविंशतिश्च मे चतुर्दश मे षोडश मे द्वादश मे षोडश मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे धात्रिकोशश्च मे षट्त्रिकोशश्च मे चत्वारिकोशश्च मे षडश्चत्वारिकोशश्च मे अष्टाचत्वारिकोशश्च मे द्वादश्च प्रथमश्च क्रतुश्च सुवश्च मूर्धा च वैष्णियस्याञ्चायणस्याञ्च भुवनश्च भुवनश्च इडा देवहुर्मनुर्यज्ञने बृहस्पतिरुक्तामगारी शकुंशिष्टे देवासु मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुवदीं देवेभ्यो वाचमुद्यासनं सुष्मिसेभ्यः मनुष्येभ्यः देवावन्तु शोभायै पितरोऽनुमदन्तो ॐ शान्ति शान्ति शान्तिः वामदेवाय नमः स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्धाचमनं समर्पयामि ज्येष्ठाय नमः वस्त्रं समर्पयामि श्रेष्ठाय नमः भवितं समर्पयामि कालाय नमः श्रीगन्धान् धारयामि कलविकरणाय नमः धवलाक्षतानि समर्पयामि बलविकरणाय नमः बिल्वदलादे पुष्पं समर्पयामि निजराय नमः निजमदान्तिकाय नमः उद्भाय नमः उद्वलिंगाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिंगाय नमः सुवर्णाय नमः सुवर्णलिंगाय नमः दिव्याय नमः दिव्यलिंगाय नमः भवाय नमः भवलिंगाय नमः शर्वाय नमः शर्वलिंगाय नमः शिवाय नमः शिवलिंगाय नमः ज्वलाय नमः ज्वललिंगाय नमः आत्माय नमः आत्मलिंगाय नमः भवाय नमः भवलिंगाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिंगं स्थापयति पाणिमन्त्रम् अभित्रम् सदाशिवेश्वरमहास्वामिन्ये नमो नमः अलङ्करणार्थम् आभरणार्थम् विद्याकुङ्कुमाविलेपनानि धारयामि धवलक्षितानि समर्पयामि ॐ शिवाय नमः ॐ परमेश्वराय नमः
ओम संभवे नमः ओम विनायकने नमः ओम विघ्नाय नमः ओम वामदेवाय नमः विरूपाक्षाय नमः कपितने नमः ओम लीलाय नमः सिंहाय नमः ओम फुलवाय नमः कक्काय नमः विष्णुवल्लभाय नमः सुदृष्टाय नमः ओम अंबिकानाथाय नमः ओम श्रीकंठाय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम भवाय नमः ओम सर्वाय नमः ओम श्रीकंठाय नमः शिवाप्रियाय नमः ओम उग्राय नमः ओम कामार्ये नमः ओम धृतसुरसोतनाय नमः ओम गंगाधराय नमः ओम ललाटाक्षाय नमः ओम सुपानिधे नमः ओम मधुहस्ताय नमः ओम नकमानिये नमः ओम जटाधराय नमः ओम कैलासवासने नमः ओम कवचे नमः ओम कठोराय नमः ओम त्रिगुणात्मकाय नमः ओम कृष्णाय नमः ओम विभागुणाय नमः ओम भस्मोद्धरविग्रहाय नमः ओम रामप्रियाय नमः ओम धर्ममयाय नमः ओम प्रेममूर्तये नमः ओम अनीश्वराय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम परमात्मने नमः समसूर्याग्निलोचनाय नमः शिवे नमः यज्ञमयाय नमः सोमाय नमः पंचाक्षराय नमः सदाशिवाय नमः विश्वेश्वराय नमः महागणानाथाय नमः प्रजापते नमः सुदर्शनाय नमः गिरीशाय नमः अनगाय नमः भुजंगभूषणाय नमः वर्गाय नमः गिरिजन्मये नमः गिरिप्रियाय नमः शिवासे नमः पुरातये नमः भगवते नमः परमात्माय नमः मृत्युंजयाय नमः सूक्ष्मधर्मे नमः दिव्याय नमः विष्णवे नमः व्योमकेशाय नमः महाजनजनकाय नमः जगन्नाथाय नमः विष्णाय नमः भूतपदमे नमः स्तारवे नमः निर्बुद्ध्याय नमः दिगंबराय नमः ओम अष्टमूर्ते नमः ओम एकात्मने नमः ओम सात्विकाय नमः ओम चित्तविग्रहाय नमः ओम गंडवर्षवे नमः ओम अजाय नमः ओम पाशविमोचनाय नमः ओम शिवाय नमः ओम विष्णुये नमः ओम देवाय नमः ओम महादेवाय नमः ओम विक्ताय नमः ओम सहस्राक्षराय नमः ओम सहस्रवासाय नमः ओम वरदप्रदायकाय नमः ओम अनंताय नमः ओम तारकाय नमः ओम श्री पार्वती परमेश्वराय नमो नमः यष्टोत्तरशतनामावलि पूजाञ्च करिष्ये सरस्वत्य भवे दिव्यनानायन्धे सुदयितः अग्रयत् सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यता धूपमाघ्रापयामि सदाशिवेश्वर महास्वामिन्ये नमो नमः कर्पूरानंद महामंगल आनंदनिराजनं दर्शयामि निराजनानन्तरेण शुद्धात्मनीयं समर्पयामि ते नमस्करोमि यो वां पुष्पं वेदा पुष्पवान् जावा पुष्पवान् भवति संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति अवोवे संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो सुनामं प्रतिष्ठितान् वेद प्रत्येव तिष्ठति यादादिनादाय तस्मिन्साहिने नमावयं वैश्कवनाय गुणहे तुमेघानां कामाय मह्यं कामेश्वरो वैश्कवनो ददातु वेदाय वैश्कवनाय आराधाय नमः ओम यो वेदादो स्वरस्रो वेदान्ते च प्रतिष्ठितः अस्य प्रकृतिः तस्यं परस्तमहेश्वरः श्री पार्वती मे वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि मया देव परिपूर्णं तदस्मने अनेन ध्यान आवाहनादि षोडशोपचार सदाशिवेश्वर
विष्णुमाशास्ते तदान् देवयज्ञामाशास्ते भूयो हविष्करमाशास्ते दिव्यन्धामाशास्ते विश्वं रयमाशास्ते यदनेन हविषाशास्ते ततस्यात् तदध्यात् तस्मै देवानानन्दात् तदग्निर्देवो देवेभ्यो वदद अयमग्निर्मानुषाः विष्णं च पीतं च भेदनाद्यावा पृथिवे हगुं हरुस्पादा इह निर्माणस्येतं च